सांगड़ तारीख़ में पहिरियों भेरो सरकारी सतह ते बानी पाकिस्तान मोहम्मद अली जना जी सालगिरह जी तकरीब डिस्ट्रिक्ट काउंसिल हाल सांगड़ में थी, जंहिंमें डिप्टी कमिश्नर सांगड़ निसार अहमद मेमन, जिला काउंसिल जे चेयरमैन खादिम हुसैन, एमएनए नवीद डेरो, मशूक चांडी, जमालुद्दीन आराई समेत पीपल्स पार्टी जा समूरा तालुका जा सदर ऐं जनरल सेक्रेटरी, पाकिस्तान मुस्लिम लीग फंक्शनल ऐं पीपल्स पार्टी जा मेंबरान, जिला काउंसिल, चैम्बर ऑफ कॉमर्स जे सदर मलिक शेर मोहम्मद हजी यामीन समेत ख़वातीन ऐं मौजूदीन शहर शिरकत कई। हिन मौक़े ते मौजूदीन जो चवणु हो त हिकु अलॻि मुल्क हुअणु घुरिजे। उन अलॻि मुल्क लाइ कायदे जेको आहे ॿिनि स्टेट जो क़ाबिल, ॿिनि स्टेट जी ॻाल्हि कई त मुस्लमान जी रहणी कहणी अलॻि आहे, मुस्लमान जूं रीतूं रस्मूं अलॻि आहिनि। मुस्लमान गऊ जो गोश्त था खाइनि, हिंदू गऊ जे गोश्त जी पूॼा था कनि, गऊ जी पूॼा था कनि। इन करे असां हज़ारे साल गॾु रही करे हिकु न थी सघियासीं। इन करे हिकु ॿ अलॻि रियासतूं क़ाइमु कयूं वञनि। हिकु माण्हू खां पुछो त भई तव्हां 1940 में कहिड़ी तकरीर ॿुधणु आहे? चईं कायदे आज़म जी तकरीर लाहौर में ॿुधणु आयो आहे। ऐं चई भला सम्झींदो? चई न न मां कोन सम्झा। कायदे आज़म अंग्रेज़ में ये सम्झींदो? चई मैं नहीं समझता। कि ये जो बोल रहा है आपको पता है क्या बोल रहा है? कि जो भी बोल रहा है हम के लिए बोल रहा है, हम नहीं समझते क्या बोल रहा है। ये हमारे लिए बातें कर रहा है, मुझे नहीं पता कायदे आज़म क्या बोल रहा है। बस ये है कि ये हमारे लिए बातें करता है। एक ये पठान जा अल्फाज हो, उन्हें टूटी फूटी उर्दू जा अल्फाज हुआ। वो लीडर हो जैसे ॻाल्हाईंदो त बिल्कुलु ख़ामोशी इख्तियार कयो। माण्हू न सम्झंदा त हुनजी जेका आहे हुनजी जिस हवाले से हम यहाँ पे इकट्ठे हुए हैं, हमारे मोहसिन, हमारे कायद आज़म मोहम्मद अली जना, उनको हमारी ज़रूरत नहीं है कि हम इस किस्म के उनके दिन मनाएं। ये हमारी ज़रूरत है कि हम 14 अगस्त को या 25 दिसंबर को या शहीद जुल्फ़िकार अली भुट्टो के जो हम दिन मनाते हैं, अभी 27 दिसंबर आ रही है, ये उन लीडरान की, उन अजीम शख्सियतों की ज़रूरत नहीं है। ये हमारी ज़रूरत है कि हम उनसे इंस्पिरेशन हासिल करने के लिए हम उनको याद करें, उनको खराज हकीकत पेश करें। तालुकनि जा सदर साहिबान, जनरल सेक्रेटरी साहिबान, इंफॉर्मेशन सेक्रेटरी साहिबान, असांजा डिस्ट्रिक्ट काउंसिल जा मेंबर साहिबान, पार्टी जा फंक्शनल जा, असांजा डिस्ट्रिक्ट ऑफिसर साहिबान, असांजूं अदियूं, असांजा मीडिया जा दोस्त, मुंहिंजा शहरी वर्कर, सभिनि खे कायदे आज़म जी सालगिरह मुबारक हुजे। पाकिस्तान ज़िंदाबाद। सभ खां पहिरीं त तव्हांखे नवीद डेरो साहब, DC साहब तमामु ॻाल्हियूं ॿुधाए विया आहिनि कायदे आज़म साहब जे बारे में। त पंहिंजो मुल्क अॻे ग़ुलामी में आसूं इंडिया में, त कायदे आज़म साहब हिन मुल्क खे आज़ादु करायो, मुसलमाननि खे आज़ादु करायो। जीअं त अॻे दोस्तनि ॿुधायो त कायदे आज़म सभिनि जो लीडर हो, हिंदुनि जो लीडर बि हो, मुसलमाननि जो लीडर बि हो, ईसाइनि जो लीडर बि हो। सो हुन पंहिंजी जदोजहद करे पंहिंजे मुल्क खे आज़ादु करायो, अलॻि पंहिंजो मुल्क पाकिस्तान ठाहियो। पर पोइ बि कुझु क़ुवतूं अहिड़ियूं हुयूं जो हुननि खे शायदि हुननि मां ख़ुशि कोन आले। छा त जॾहिं हू बीमार थिया त हू पंहिंजो गाॾी हिकिड़ी पुराणी एम्बुलेंस में खयूं, जंहिंमें अधु लीटर पेट्रोल विझी ऐं रोड ते ई असांजे कायदे आज़म खे मारे छॾियो। सो इहे कुझु हुयूं क़ुवतूं अहिड़ियूं जिन में माना त हुननि खे असीं अॼु कायदे आज़म खे पंहिंजो जेकी उन सालगिरह ॾींहं ते उन्हनि खे पंहिंजो मुबारकबाद पेश कयूं था। कायदे आज़म साहब खां पोइ असांजो अवामी लीडर शहीद जुल्फ़िकार अली भुट्टो साहब आया, जंहिं हिन मुल्क जी वागूं संभालियूं। जेकी सियासतूं पंहिंजे ड्राइंग रूम में थींदियूं, बेडरूम में उहे ॿाहिरि कढी आया। रोडनि ते, रस्तनि ते, चौकनि ते आवाम फ़ैसिला कया, तव्हां ई फ़ैसिला कया, तव्हां ई पंहिंजो आवाम मां ई हिते मेंबर चूंडिया विया। ऐं हुन मुल्क लाइ छा छा न कयो, स्टील मिल ऐं पंहिंजो 90,000 कैदी छॾाया भुट्टे साहब, त पंहिंजो एटम बम उन्हनि ॾिनो मुल्क खे। सो इंशाअल्लाह असांजी दुआ आहे पंहिंजो कायदे आज़म साहब लाइ, भुट्टे साहब लाइ, मोहतरमा शहीद राणी मोहतरमा बेनज़ीर भुट्टो साहिबा लाइ। हाणे अचो त पाण सभु गॾु। ज़रूरत इन ॻाल्हि जी आहे त क़ौमी हीरो जी तक़रीबात खे क़ौमी तरीक़े सां मल्हायो वञे, ताकि नौजवान नस्ल में पाकिस्तान ऐं पाकिस्तान हीरो जे बारे में जज़्बो पैदा थी सघे। कैमरामैन अज़ीज़ अहमद ख़ान सां गॾु इशफाक़ सुलहरी।